सुना सुना छत्तीसगढ़ के सब मनखे। हाँ? टूटा फूटा सा सामान लावा धर के। कबाड़ी वाला आहे तुंहर दुआरी। लोहा, टीना, कापी, पुस्तक। ए कबाड़ी वाला, रुक तो। लोहा कतेक किलो लेथस गा? 25 रुपया किलो के लेथन गा। निपोर, रतनपुर म 30-35 रुपया किलो म बेचथंव, 30 ले कम म नइ दंव। ले रे भाई, चल दे दे। अरे देखे बर नइ लगय, खसखस ले लोहा भराय हे। देखे ले पड़थे मितान, टिपा सिपा होही त का कमाबो। ले ना, 10 रुपया के बोरियो ले ले जा। ले तौल, अउ का कहां तोला, मोला टाइम होथे, उछिना जाना हे। हमू ल तो जाना हे निपोर, नवापारा दे। नहीं, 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 उलदबे त निपोर नहीं। अरे बाप रे। तो लोहा तो नवा दिखत हे, थोड़को जंग नहीं लगे हे। संदूक म जतन के रखे रहे का? चल रे, ये ढेला भर रही, एला हम भरब। मोला छोड़ा बे कबाड़ी वाले। दाई ददा रे, लगत हे आज मोर जीव नहीं बाचे। गांव म छेना लकड़ी निकाले ला पड़ जाही का?